अरे अम्मी भैया का हो? अरे सुनो पड़ा का हो का? का बताई हो अपना मेहरिया के किस्सा। का भैल हो? तनी सुना ना। सुनावा। अरे लुगा खोस के करेल झगड़ा छोट छोट टकरारी में, लुगा खोस के करेल झगड़ा छोट छोट टकरारी में, लागे मेहरिया पढ़ी के आई दादा हो आड़ी बाड़ी में, लागे मेहरिया पढ़े के आए दादा हो आड़े बाड़े में, लागे मेहरिया पढ़े के आए दादा हो आड़े बाड़े में। अरे लुगा खोस के करेल झगड़ा छोट छोट टकरारी में, लुगा खोस के करेल झगड़ा छोट छोट टकरारी में, लागे मेहरिया पढ़ी के आई दादा हो आड़ी बाड़ी में, लागे मेहरिया पढ़े के आए दादा हो आड़े बाड़े में, लागे मेहरिया पढ़े के आए दादा हो आड़े बाड़े में। और का बताइए मुकेश भैया। अरे मर्दवा ढेर बिया बिया कैले रहला। अरे का बताइयो हम बहुत परेशान बनी, तनी सुना ना। सुनावा। केहू के कुछ हूँ समझे नहीं कैले बा परेशान हो, कैले बा परेशान हो, कैले बा परेशान हो, कैले बा परेशान हो, कैले बा परेशान हो। माई बाऊ गरिया वे रोज करे करान हो, एकारे करान हो, एकारे करान हो, एकारे करान हो, एकारे करान हो। हम तो कहा भावा तू बियाह मत करे हो। हाँ बात सही कहता हुआ। हाँ सुना। केहू के कुछ हूँ समझे नहीं कैले बा परेशान हो, माई बाऊ गरिया में रोज करे करान हो, तनिको नहीं काम करेले करे के ई पटीदारी में, तनिको नहीं काम करेले करे के ई पटीदारी में, लागे मेहरिया पढ़ी के आई दादा हो आड़ी बाड़ी में, लागे मेहरिया पढ़े के आए दादा हो आड़े बाड़े में, लागे मेहरिया पढ़े के आए दादा हो आड़े दादा हो आड़े बाड़े में, हो दादा हो आड़े बाड़े में, लागे मेहरिया पढ़े के आए दादा हो आड़े बाड़े में, लागे मेहरिया पढ़े के आए दादा हो आड़े बाड़े में। और जाना तारा मुकेश भावा का भइल हो। का भइल हो? सुना। सुनावा। जब से आइल चैन से खाना मुँहों में ना गाइल बा, हवा में ना गायल बा हो, हवा में ना गायल बा, हवा में ना गायल बा हो, हवा में ना गायल बा। अगुआ के बाती में आके मनुआ का फंस गइल बा, मनवा ता फंस गायल बा हो, मनवा ता फंस गायल बा, मनवा ता फंस गायल बा हो, मनवा ता फंस गायल बा। अरे का बताई भावा, हमार जिंदगी बहुत खराब हो गई हो। हाँ तो शहर वाली चाहत रहना। अरे सुना तनी। सुनावा। हे जब से आइल चैन से खाना मुँहों में ना गाइल बा, अगुआ के बाती में आके मनुआ का फंस गइल बा।